ଆଖିଟେ ବାଡ଼ି ଦେଇଥାନ୍ତା। ମୁଁ କ'ଣ କରିବି? ମୋର ତ ସେଇଆ ଭାଗ୍ୟ ନାହିଁ। আরে কে কে মতে ভাই বলে ডাকুছি? আরে কে কে তুমি মতে ভাই বলে ডাকুছ? अरे मोदी तो अपा ମୋ ଅପା? हाँ ଆରେ ମୋର ତ କେହି ନାହାନ୍ତି। ମୁଁ ଜଣେ ମୋ ମାତା ପିତାଙ୍କ ଏକମାତ୍ର ସନ୍ତାନ। ଆଉ ମୋ ନାଁ ହେଉଛି ମଳୟ। अरे मु ठीक बुझी जितेबले तते मु डाकिबी ना तो या ही कही पड़ी मु मत जानी नथिली कि मोर के भाई अछंती बोली ए किछि दिन तळे जानी पारिछि। ହେଲେ ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି କି ତୁମେ ମୋ ଭଉଣୀ ବୋଲି? अरे ई मळ तू विश्वास कर किंबा न कर मु विश्वास करिछि काहे कि ना मो साधु बाबा मते से कथा कहिसंती। କୋଉ କଥା କହିଛନ୍ତି ସାଧୁ ବାବା? तू सुनिबाको चाहू? ଆରେ କୁହ सतरे मळ କୁହ। हाँ रे भाई निश्चय से अतीतर कथा तू जानी जितेबले आम बापा प्रथम विवाह करथिले ए मळ मो माँ जन्म देउणु आरी पारी को चलीगले बोली पिता रागरे जर्जरित हो गले तापरे ते मते मारिबा पई उद्यत करथिले धन सुनि पारछु ना? हाँ रे ए ठीक समय रे स्वर्गर दूत परी साधु बाबा जड़े उद्धारकर्ता रूपे आसी मो जीवन को उद्धार कले धन। ए भाई बापा कौन कहले तू जानिଛୁ? बापा कहले ए कलंकिणी को मो आखि आगुरी नहीं जाओ मु ता मुह चाहिबा को चाहे ना से होची अलख माँ। अरे जन्म हेउणु ता माँ को खाई देछि किंतु रे धन साधु बाबा जी मते नहीं जाई छोटरू बड़ कले। ए मळ आज परी पवित्र दिन में जितेबले मु मन दुख कली पिता कहु नथिले कि मो भाई अच्छी बोली से सब कथा कहीदेले धन। तू जानिଛୁ से कहले तो भाई अच्छी बोली आ मु जितेबले तो पाखक आसबी बोली इच्छा कली धन से कौन कहले जानिଛୁ? କ'ଣ କହିଲି? अरे माँ तू जानी सुनी तो पादनी कंटा चुबेबा पर जाना ए धन सतरे ए मो नयन तते देखा झुरी जाऊला रे भाई अनेक दिनर स्वप्न आज पूरा हेबा बोली मु तो पाखक आसी मळ तू जदि मना करदेबू मु चली जीवी रे भाई मु चली जीवी। ए मळ केवल मो तो भाई आसी रे धन मो तो भाई आसी। ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ବୋଲି କହୁ କହୁ କହିଦେଲି। ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେଲେ ଅପା, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେ। ନାଇଁ ରେ ବାପା, ତୁ ଜାଣିଛୁ ସତ୍ୟତା କ'ଣ ତୁ ଜାଣିନଥିବୁ। ଆରେ ଭାଇ ଭଉଣୀ ମଧ୍ୟରେ କ'ଣ କ୍ଷମା ଥାଏ ଏଇଠି ସତ୍ୟ ଥାଏ ଜମାରେ ନୁହଁ। ଏଇ ମଳାୟ ଶୁଣୁଛୁ ନା ଭାଇ? ଭାଇରେ ଏଇ ଆମ ସମ୍ପର୍କ ଅଟୁଟ ରହୁନି ନା କ'ଣ କହୁଛୁ? ଆଲୋ ଅପା, ଆମ ଦି ଜଣଙ୍କ ମା ବାବା ଚିରଦିନ ପାଇଁ ଜନ୍ମ ଜନ୍ମ ପାଇଁ ରହିଛି ଆଉ ରହିଯିବ ଅପା। हाँ रे भाई ए संपर्क ए संपर्क
रही थी जुगा जुगा को स्नेह श्रद्धा र बन्धन अटुट रहो संपर्क रही थी जुगा जुगा स्नेह श्रद्धा र बन्धन अटुट रहो तो भाई मोरा तू मुतरा तो भाई मोरा मो जीवने हंस खुशी मरी तू देबू ओ कष्ट आसिब नाही आसिले बिछिडाले बिहा गरे मुई जीवने दुख कष्ट आसिब नाही आसिले बिछिडाले बिहा गरे मुई तुम बगा भाई मुझ बगा भौणी संपर्क टूटत जगत जान तू जदि रुसिबु मने मु नेबी जदि रागिबु बुझाई मु नेबी देवेन्द्र जय गीत ए संपर्ककु हो गम्मा पूर्णिमा राखी बंधन आज समस्त भौणी मैंने भाई हाथ में स्नेह श्रद्धार राखी बांधती कौन कहूची तोर पुणी बहुणी हाँ से पुणी मो भौणी कौटी आसिला तो बहुणी मो बापा प्रथम स्त्री सुकांती चुप कर मु तो एका जन्म करिची माँ माँ मोर भूमिष्ठ प्रणाम ग्रहण करते माँ अरे अलक्षणी कहा माँ कहूचु तू मो झुआ निह कि मु तो माँ नुह कहीं मत माँ बोली डाकुचु अरे आपण सेमती कहीं कहते मु मानुची आपण होचंती मो सावधान किंतु मो बापा तो स्त्री ना चुप कर अलक्षणी कहले परा तू मोर झुए झियो नहीं कि मु तो माँ नुहे माँ आपण आगे मो हाथ जोड़ी विनती करूँ आज पर पवित्र दिन में मो भाई हस्त राखी बांधवा मत दिखाँ
ଆପଣ ହଁ। କାହିଁକି ପତ୍ରଦ କରୁଛନ୍ତି? ଏ ମା ଆପଣ ମା ହୋଇ ଜଣେ ଏତିକ ହୃଦୟ ନାହିଁ ଯାଉଛନ୍ତି କାହିଁକି? ଚୁପ୍ କର ମଲାୟ। ମୁଁ ଦେଖୁଛି ଆଜିକାଲି ତୁ ବଡ଼କୁ ଜବାବ ଦେବା ପାଇଁ ଲାଗିଛୁ। ମା ବଡ଼କୁ ସମ୍ମାନ ଦେବାଟା ଭୁଲି ଯାଇଛୁ। ତୋତେ ଏ ଶିକ୍ଷା ଦେଇଛି ମୁଁ। ସେ ତ ଛୋଟ ପିଲାଟି, ତାର ବୁଦ୍ଧି ସୁଦ୍ଧି କିଛି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆପଣ ତ ବଡ଼ ନା, ଆପଣ ତ ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ମା, ପୁଣି ଥରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଆଗରେ ନିହୁରାରେ ବିନତି କରୁଅଛି, ଦୟାପୂର୍ବକ ମୋତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ। ମୁଁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ମୋ ପୁରାକୁ ମୁଁ ଚାଲିଯିବି। ଚୁପ୍ କର ଲକ୍ଷ୍ମୀ। ତୋତେ କଦାପି ବି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବା ପାଇଁ ମୋ ପୁଅ ହସ୍ତରେ ଦେବିନି। ଚୁପ୍ କର କହୁଛି। ନା ମା, ଚାଲି ଯା। ଏ ମୋ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା ତୁ କହୁଛି। ନଚେତ୍ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି ମା? ମୁଁ ଜାଣିଛି ଆପଣ ମୋତେ ମାରିବେ ନା। ଠିକ୍ ଅଛି, ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା, ଆପଣ ଯାହା ଶାସ୍ତି ଦେଲେ ମୋତେ ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରିନେବି। କିନ୍ତୁ ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ି ବିନତି କରୁଅଛି, ଆପଣଙ୍କ ଆଗରେ ନେହୁରା ହେଉଅଛି, ମୋତେ ଆଜି ପରି ପବିତ୍ର ଦିନରେ ମୋ ଭାଇ ହସ୍ତରେ ସେ ପ୍ରେମର ଡୋରଟିଏ ବାନ୍ଧିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ମା, ଆପଣ ନିର୍ଦୟୀ ହୁଅନ୍ତୁନି, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଆଗରେ ନେହୁରା ହେଉଅଛି। କଣ କହିଲୁ ତୁ? ମାର ମାରିବା କଥା କହିଛୁ? ଚାଲି ଯା, ମୋ ଘରରୁ ଚାଲି ଯା। ନଚେତ୍ ଚପଲରେ ଦେଖିବି ତୋତେ। ନାଇଁ ମା, ଆପଣ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ମୁଁ ବିନତି କରୁଅଛି ଆପଣଙ୍କ ଆଗରେ, ପୁଣି ଥରେ ନେହୁରା ହେଉଅଛନ୍ତି। ଆରେ ମୋ ଭାଇ ହସ୍ତରେ ମୋତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନା। ଆପଣ କାହିଁକି ଏତେ ନିର୍ଦ୍ଦୟୀ ହେଉଅଛନ୍ତି? ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଆଗରେ ହାତ ଯୋଡୁଛି, ମୁଁ ବିନତି କରୁଛି, ଆପଣ ମୋତେ ମୋ ଭାଇ ହସ୍ତରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବାକୁ କହିଲି ପରା, ତୁ ମୋ ଘରରୁ ଚାଲି ଯା। स्नेहर डोरे बांधिबार थिला दुखताकु सते वंचित कला ममता लोभरे झियो के थिला कणक काणीनु वंचित हेला पथर मूल्य किए बा जानिब मा होई केबे से बुझी पारिब संपर्कर मूल्य किए बा जानिब मा होई केबे से बुझी पारिब भौणी कांदुचे भाई भौणी कांदुचे भाई से हलो भरे बंधु बांधी दुख साथी रे सागरे बंधु बांधी दुख साथी रे सागरे बंधु बांधी दुख साथी रे ଆପଣ ଭଲ କଲି ନାହିଁ ମା, ଆପଣ ଭଲ କଲି ନାହିଁ। চুপ কর মলয়। কোন ভাল কোন কম। চল তু বিক্রম কপুর চল যা। নচেত তোতে भी মারো মারিবি দেখ। এলো বৌলা। ডিপুটিটা নিজে চালি গলা। ମୋ ମୁଣ୍ଡର ବୋଝ ହଲକା ହେଇଗଲା ଲୋ। ଝିଅ
झीटू घर चली गला मो मुंडर बोझ हल्का गला जाए कि मो स्वामी को कहबी ए अलक्षणी कथा को हेले मु जाए